कहतरी उगल सूरज बाबा पैया परी तोर तोहरे उगल काए बाबा हो खेलाय जोर जनम के दुखिया बाबा माई बपना मोर खेत से जनम निये बाबा हमारा के तोर फिर है भगवान के दरबार में हे माता रौरा दरबार में हमारे भैया लो लाखों लाखों रुपया लुटावत तनी आराउर कृपा हमेशा ये भाई लो जहां रहे ये सब भैया लोग ऊपर बन रहो ओइसन बालावा देती बाबा धनुहिया दीदी तोड़ राम जी धनुष को लगे गई नहीं तो एक बेर धनुष की ओर ताकत नहीं आ एक बेर सीता जी की ओर ताकत नहीं एक खाली धनुष की ओर ताकी तो आ एक बगर सीता की ओर ताकी होली आ एक बेर बड़ा चटचने घूमत नहीं है तन दांतवा खोले मुंह खोल के हंसे भोंगन ऐसन बालावा देती बाबा धनुहिया दीते तोड़ के करा ना ओइठा धइले बने ओइठा एगो तनी ही पर नचबो पहिले को लौंडो जंग नाचस अरे त ई नहीं के अरे संगवाए बाबा बाबा अरे त नाता दी ताजो कलकारी भाई भाई अच्छा कब हमारा इमरजेंसी पड़े तो मुछिए सिलवा सब तरह के ना हां लौंडा बन जाई है तू तो पहले ही भड़का देता रह वो माने मर मर इमरजेंसी के कबो ना हो जाला कबो होई कबो ना आइल लोग बोले ओ खाती कहतनी भाई के एगो इज्जत माने आ रखे खतरा अब तनी अब नाच लो उठ फिर एगो गीत पे खड़ा करावतनी अब भगवान राम जी धनुष को लगे होइनी धनुष को धरि दोनों हाथ से जब राम जी धनुष को तुरे तो सब लोग तनी जोरदार ताली बजाए जैसे कि धार्मिक काम एमआई के स्थान पर वो लोग पहले बने हां हां एकरा अजमाई कस के मारी मारी अजमाई ओई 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 हनी ताली से और एक बार बजाओ कस के नीचे दवाई दबी दवाई नीचे दबी दवाई हां राम जी धनुष तुर के खड़ा हो गए सखी लोग माला लेके खड़ा हो गई माला लेके सखी लोग माला लेके खड़ा भइल बा राम जी बानी बड़ा के आ सीता मैया बानी छोट आटत नखी के माला पहनावस होइसन ऐसन सखी लोग कहता का कहता अरे तनिए सासिरवा अरे झुकैतिए श्री राम जी सुनी तनी अरजी हमार हे
बड़ हबड़ा हवानी जी हवाई बार के लेके जाई हैं तू लोग बिगड़ बोलो हासा के अच्छा। तनिए सासीरावा झुकई श्री राम जी सुनी तनी और जी हमार हे रउरा उमरिया राम जी बहुत दीना नामा के सिया के उमर बड़ी थो रहे अरे रउरा उमरिया राम जी बहुत दीना नामा के सिया के उमर बड़ी थो रहे राम जी जब माथा अपन नीचे झुका दे तो रौरा यहाँ के गाला में माला पहना दे ठीक बा हैं हां मेरा ये मेरा ये का खाने बोले से हां ये बुझा तरह के कहीं कहीं हां राम जी जब माला मुड़ी नीचे झुकाए तो रौरा माला पहनाए कुछ कह तारी का तू लहा देखे ये ला बात पीना अच्छा चलिए रौरा नीचे मुड़ी झुकाई आ तनी रौरा सभी लोग ताली से स्वागत करे जब जयमाल होला तो सभी लोग ताली बजावे हां डाला डाला रौरा पहनाई हां हाथ जोड़ी हाथ धरी आ रौरा प्रणाम नीचे अरे ओई रही फोटो खींचाता रहो हे रौरा का प्रणाम करो न बताई हे उम्र में होई सोच बा ते जौन लायक होई तौना बरे का करी है अरे हां अगला लगा दे रह जाए या अब आई ले तनी तो हे बगल उठ और बड़ी सुंदर मने व्यवहार बा राम जी के 4 प्रकार के शादी भई रहे जौने बरा सीता जी के और राम जी से फुलवारी में नैन से नैन मिल रहे तौना के गंधर्व विवाह कहल जाला राजा जनक जी के प्रतिज्ञा रहे कि जे वीर शिव के धनुष के तुर दी तो सीता जी के विवाह हो जाई दूसर का विवाह भइल तीसर का विवाह कब भइल जब सीता जी राम जी के गाला में माला डलनी और राम जी सीता जी के गाला में माला डलनी तो ई तीसर का विवाह भइल अब देखी चौथ का विवाह हमनी के गावे कोतरा आइल बनी जा हई हमरा श्री रामनाथ यादव जी माई के मंदिर में अब भगवान के कथा में लाखों लाख रुपया दिल बनी पद प्रतिष्ठा हमेशा बन रहो अब तनी गौर करब लो बहुत जगह अष्टजाम हो जाला बहुत जगह अष्टजाम हो जाला और राम विवाह ना होला तो उपकरावे वाला के पाप लगेला आज गावहू खातिर गइल बा वीरेंद्र चौहान जी आज शुद्ध से नइखे गवत तो ओ गवइयो को भी पाप लगेला काहे से कि लोग 1 रुपया 2 रुपया दे के बड़ी श्रद्धा से नु अष्टजाम करावेला जौन गांव में अष्टजाम होला नु ओ गांव में लोग मीट मछली 24 घंटा ना खाला ए हमने के ना खाइले से सावन भर अच्छा तो औरी उत्तम विचार बा इस बढ़िया औरी विचार का होके के चाहिए तो देखिए कितना ई शुद्ध काम है सब गांव भर के लोग करौले बा अब राजा जनक जी देखिए अब हमनी के यही बियाह खातिर दोनों बियाह साइल बनी जाए इहे विवाह गावे खतरा का
राजा जनक जी एगो पाती लिखनी हाँ आ पाती लिख के आ रह द पाती लिख के आ ये राजा दशरथ जी महाराज के यहाँ भेजत तनी तो लक्ष्मण बाबू ऐसे तो अब सवेरे हमने की विदाई में का देबो का ना देबो केहू ना देखी लेकिन स्टेजवा पर सभे लोग देखेला हमारा गांव ले इतना सुंदर साउंड बा हमारा गांव ले भी सुनाता सवेरे सुनात रहे सवेरे के आवाज कहीं सुनाला हाँ पुरवा बहता आ बड़ी दूर दूर ले तो ए जी नेग लागेला हमनी के मने धावन के खर्चा तो लिखी पतिया राजा जनक भेजावेला अरे लिखी पतिया राजा जनक भेजावेले राजा दशरथ दाराबा रहे ओ राजा दशरथ दाराबा रहे अरे सोने के चौकिया बैठे राजा दशरथ अरे सुन के चौकिया बैठे राजा दशरथ पति दहले हजमु थमाई ओहो पति दिहले हजमु थमाई हजाम धावन पाती लेके गईले ए अफसाना आजा पाती लेके गईले आ दशरथ महाराज जी के हाथ में दे दहले देखियो वीरेंद्र चौहान जी हम कहानी कहां छोड़े हमारा अब समयो होखे वाला बाटे हाय हमरा बाबू लक्ष्मण यादव जी भगवान के चर्चा में भगवान के विवाह में लाखों रुपया दान कइले हमरा बाबू के पद प्रतिष्ठा बनो रहो गौर करेला बात बा धावन जब पाती लेके गईले राजा दशरथ जी के दरबार में दशरथ राजा सोना के सिंहासन पर बैठल बड़े धावन ले जाके हाथ में पाती दे दहले और राजा दशरथ जी ठठाका मार के हंसले राम जी कमाई कौशल्य निकल कहली पूछली कि हे राजा ए महाराज कैसन धावन आइल बड़े रौरा के पाती दिले बड़े रौरा पढ़ के हंसतन तनी हमरा से बताई राजा दशरथ जी कहनी की बड़ी खुशी के बात बा जनकपुर में राम लक्ष्मण गइल बालो राम धनुष के तुरले बड़े और राजा जनक जी बारात साज के मंगले बड़े अब यही जी देखी पहले के पुरनिया लौंडा लोग नाच में केंगनिया नाचत रहे ऑर्केस्ट्रा में नाच में बड़ी अंतर होला अच्छा हमनी दोनों मंडली में नचनिया बलो त ए नचनिया लो में आहु ऑर्केस्ट्रा में नाचली से लोकनी में अंतर बा होला ई जितना नचनिया करले तो मेहनत करे ला लोग देह में से तर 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 पसीना चुएला हां आ ओकनी के देह पर गिरावल ऊपर से पानी की टिपी टिपी बरसा पानी आ पानी में आग लगाए त पहले के पुरनिया ब्यास लोग आवे लो कि जई में